एगो तो एगो बेटा रहे, 7 गो बेटा आ बेटी उनका ना रहे। तो सब के बेटी के आइल गइल ले आइल और करनी सब देखस। तो कहली जे हमरा तो बेटी नहीं थे, हमारा बेटी के श्रद्धा कैसे बुताई। तो का कली जे बेटे से हाँ एगो अगुआ आई तो बेटे से बेटा का बियाह करा देलक, बेटे से बेटा का बियाह करा देलक। तो सब भर बियाह दहेज दे के बियाह कैलक सब कुछ हो गई। जब घर द्वार में गई तो कहलक जे भौजाई से आके रे हो का बियाह कैले बारिश, उ तो मरद हो। आ तभी मेहरारू से बियाह भइल बा मरद हो। आ तो हाँ मरद हो। आ तो रोक जीवतिया होई नु तो सब आदमी चलन सब पोखरा में नहाए, तब ओकरा के टरैया ली जाए, कहा जे सब लोग लमटे नहाए। 1 महीना छोड़ देलक लोग। आषाढ़ में बियाह भइल, आषाढ़ सावन भादो कुआर में जब जीवतिया आई तो पोखरा में गई दरिया में नहाए। तो सब जन कहली से एक कन्या तू चल। आ तो हाँ हमरा यहाँ के कन्या तो नहाए ना जाला लो पोखरा में। आ तो ना चलो हम के यहाँ के नेघ हो जाए के चलो। अब तो निकले ना घर में से, आ निकलबो कई आगा आगा ई लो जा पीछा पीछा वो जा। तो एगो आम के गाछ रहे, आ वही बिस्कुटिया बैठ रहे आ रोते जात रहे। तो बिस्कुटिया कहली जे कनिया ए मेहरारू काहे रोते जाता रू, सब लोग तो निमन से जाता आ तू काहे रोते आवत रोते जाता रू। आ तो देखी ना हम हई मरद, हमार माई नु श्रद्धा से बियाह कर देलक मर्दे से, ओकरा बेटी ना रहे। तो बेटी ना रहे तो 7 गो भाइये रहनी सो, तो बेटे से बियाह कर देलक। हमरा मेहरारू वाला सामान नहीं थे तो कहता लोग जे चल के पोखरा में नहाए, लंगटे नहाई जाई, अपने खर्चे ले आई। तो ले का भैया तो कहली जे हमार ले लो, सुनू हमार ले लो आ जहाँ नहाया आ वही न तो फिर हमार दे दिहो आ अपन ले लिहो। फिर ओकरा बाद से देख जाइए थोड़े अब ले लिया दे दिया। गली नहाए गली तो देखली सो आ कैसे ना बोर हम मेरे कौन बारह हो आके वो तो मेहरारू हियो। आ तो देखल तो हाँ अब दूसरा रहता से लो आ गई, वो रहता से ना आई। बस भिनसहारा भात बना के आ 1 कट्ठरा मार धोले रही कनिया। तो कहली बिस्कुटिया चल गई तेरा ताक के ए हमार दो अपन लो, ए हमार दो अपन लो। तो रही ना देतनी बस उठल मारवा लेके आ ओकरा बिस्कुटिया के देहिया पर झील देलक। बस बिस्कुटिया वही जे ऐठा पैठा के मर गई आ ओकर मेहरारू हो गई वही दिन से ना। हे बिटिया बारा गोर लागो तनी सबका के 5 बरोबर कर।